सामने तरफ गिर। नहीं गिरा। ता? पीछे कुती गिर। हाँ, थोड़ा से बाल हे तेन म रुक सकत। सड़ा हे। कुकरा कभू अंडा दिही रे? वाह यार, वाह। ले, अपन खुद नहीं जाने, कुकरा अंडा नहीं दे तेला, देथे धन नहीं दे तेला। ओ, हाँ, कुकरा अंडा दिही, कति डहा ले गिरही बेटा, कहा था। खुद पता नहीं हो, हमन ला पूछा। हमन ला पूछथे। सुन ना दादा। हाँ। हमार शादी कर दे। शादी कर देगा हमार। हम गोबर बीने नहीं। हमू नहीं जा। हमार शादी करबे तब जाबो। ले बेटा, अभी उमर नहीं होए, 16 साल चलत हे। अतना बड़ बाढ़ गे तोर जूता मोर गोड़ म होथे। हौ। अब लइका छे कहात, लइका छे कहात हे। चॉकलेट बस खिला के मना देथे। हम नहीं जान दादा, हमरो शादी कर अउ हमरो बर तोर कस, मतलब, दाई कस बाई लानबे। आई गा, दोनों दादा, मोर बर ना गा, एकदम ऐश्वर्या राय वाला। सुन ना दादा, ओखर ले खूबसूरत वाला मोर बर लानबे, रानी मुखर्जी कस। दादा रे। अब मैं नहीं बाँचव रे, अब मैं बाँचबे नहीं करव। अब मैं कोनो जग जाके साइकिल म कटाक मारहा रे। ओकर बर कइसे अच्छा वाला कहात हे, अउ मोर बर कइसे नहीं कहे। अब मैं बाँचबे नहीं करव, अब हमू कोनो जग बना के जाबो। सुन ना दादा, ओ टूरा अइसने डरहाथे, ओखर से खूबसूरत मोर बर लानबे। हाँ। अरे दादा, कर देन गा। देखत हव, देखत हव, दाई दीदी हो, मोर लइका ल मैं आज नहीं पढ़ाएंव, नहीं लिखाएंव, तेकर नतीजा ला। लेकिन आप मन ये गलती मत करो। आप मन अपन मन के लइका ला सुग्घर पढ़ाहू लिखाहू, शिक्षित करहू। बेटा होवय या बेटी होवय, दोनों म समानता हे। बस आप मन के बीच यही कहत हंव, जरा बात ला ध्यान रख के आप मन बेटी बेटा ला अपन पढ़ाहू। जय हिंद, जय छत्तीसगढ़। चल गा, चल।